हनेबहःम्ह मुँज्याया नायः, अथे हनेबहःम्ह झी नेता पद्मरत्न तुलाधरजु, अथे हनेबहःम्ह मल्ल दाइ, अथे थन झायादीपिं थीथी राजनीतिक दलया नेतापिं, अले फुक्क नेवाः न्ह्यलुवा लिसें नेवाः आन्दोलनय् थःगु ज्यान पाना जुयाच्वनादीपिं सकल ब्वतिकामि भाजु मय्जुपिन्त जिगु यक्व यक्व ज्वजलपा, संघीय अभिवादन, हनाबना देछानाच्वना। थौं खुक्वःगु नेवाः एकता दिवसया लसताय् झी मुनाच्वना। थौं स्वयाः 6 दँ न्ह्यः झी दक्वस्यां स्यू। थ्व हे बसन्तपुरलिं झीसं तःजिगु जुलुस पिकयाः सायद रंगशालाय् पलाः तये थाय् मदय्क, प्याराफिट नं फुक्क जाय्क, सु बुराबुरी, सु मस्त, सु मिसापिं, फुक्क पासापिं व दिं खुन्हु उपस्थित जुल। थौं झीसं थ्व खुक्वःगु एकता दिवस थ्व थासय् हनाच्वनागु इलय् व चेतना थौं झीके दुछुनाच्वंगु दु। दछु लगे जू धायेबलय् मनूत जब राजनीतिक रूपं चेतनशील जुया वइ, उबलय् जक हे झीसं थःगु अधिकार प्राप्त याये फइ। अर्थात् खुक्वःगु थ्व दिवस हनाच्वनागु इलय् झीसं 6 दँ न्ह्यः सायद छगू नखः कथं, छगू चाहिँ सम्मानित पर्व कथं जक उकियात न्यायेकल ला? यदि थौं नं हानं झी उकथं हे चाहिँ जानाः रंगशालाय् थ्वःगु सः थन थ्वय्के फुगु खःसा, उलि हे मनू मुनाः थ्व येँय् चाःहिले फुगु जूसा, थौं झीसं न्हाचः विजय सैंजुजुं धयादिल, मधेसी जनतां तःजिगु संघर्ष यानाः गु ज्या यानाच्वन, पहिचानया आन्दोलन यानाच्वन, उकिया लागि स्याल्युट धाःगु खः। सारा नेपाली जनता नेवाःतय्त स्याल्युट याइगु खः। तर झीसं थौं झीगु अधिकारया पक्षय्, झीगु राजनीतिक अधिकार, सांस्कृतिक अधिकार, भाषिक अधिकारया पक्षय् उलि चाहिँ जागरुक जुयाः न्ह्याःवने मफुत। थौं पहिचानया आन्दोलनयात चाहिँ न्ह्यःने यंकेगु लागि गठन जूगु धाःगु पार्टीत नं थुकी चाहिँ सक्रिय जुइ मफुत वा थवंथवय् धुलमुलय् नीति कयाः थ्व आन्दोलनयात नेतृत्व मयात। अय् जुयाः हे जिमिसं नं छिकपिं दक्वस्यां स्यू, नेकपा एमाले दुने जि च्वनाः ज्या यानाच्वनागु टाइमय् पार्टी दुने नं थ्व सःयात जिमिसं गुबलें चाहिँ कमजोर मयाना। तर जब वय्कःपिन्सं याये मखुत धकाः चाहिँ मेखतं हे थःगु संरचनायात हिल, उबलय् जिमिसं धया, यदि जिमिगु पहिचान छिमिसं मबीगु खःसा छिमिगु पार्टी नं जिमित म्वाः धकाः जिमिसं त्वःताबिया। थौं न्हू शक्ति झीसं निर्माण यानाच्वनागु दु। झीगु अनुभव निश्चित रूपं नं ताःई तक च्वनाच्वनागु पार्टी माया लगे जुइ। झीत थःत नं, झी छेँय् जःपिं सुं मदइबलय् नं झीत दुःख लगे जुइ। पासा भाइपिं मन्त धाःसा नं दुःख लगे जुइ। थ्व छगू चाहिँ प्राकृतिक ढंगं नं जुइगु खँ। तर जिं छु धाये धाःसा थौंया इलय् झीगु थ्व अस्तित्वया लडाइँ, झीगु चाहिँ अस्तित्वया थ्व लडाइँ खः धकाः थुइकेगु खःसा, म्हिगः जि थ्व पार्टी थुलि वर्ष ज्या याये धुन, जिं थुलि लगानी याये धुन, थुलि मेहनत याये धुन, जिगु भविष्य थ्व पार्टी दु धकाः जक सोचे यायेगु खःसा, सायद सुं नं मनूतय्सं विद्रोह याइ मखु। गुलिं गुलिं मनूतय् स्वभाव थथे नं दइ, पद जक दत धाःसा नर्कय् नं प्रधानमन्त्री जुइत नं तयार। तर जिं धाये कि थौंया इलय् थौं माघ महिना क्यनेत्यंगु दु, अझ क्यने धुंकल। थौं झी दक्वस्यां स्यू, सक्वय् स्वस्थानीया बाखं कनाच्वंगु दइ। झीथाय् नेवाःतय्सं छेँय् छेँय् नं स्वस्थानीया बाखं कनाच्वंगु दइ। व बाखनय् छता चिज छु दु धाःसा, सत्यदेवी धाःम्ह छम्ह चाहिँ महाद्यःयात तसकं यःम्ह उया चाहिँ जीवन पासा नं। व पासा चाहिँ सी धुंकी। व पासा सी धुंकूसां वं छु बिचाः याइ धाःसा, ओहो, जिगु प्राण प्यारी, जि दकलय् यःम्ह धयाः वय्कःयात चाहिँ थन पाछायाः, बहलय् पाछायाः वं चाहिँ अछि याइ। तर व पाछाइ वनी टाइमय् व लास ला नवये धुंकी नि। थौं पहिचानया व आन्दोलनयात चाहिँ समर्थन मयाइगु पार्टी झीगु लागि नवये धुंकूगु दु। थ्व नवये धुंकूगु पार्टी व लास पतियाः जुइगु ला कि मजुइगु? जिं चाहिँ थन नेवाःतय् लागि नवाये माःसा पार्टी त्वःते माली, जिं चाहिँ पहिचानया लागि नवाये माःसा पार्टी त्वःते माली धायेगु खःसा नेवाःतय्सं चाहिँ गुबलय् अधिकार काइ? नेवाःतय्सं अधिकार काये फइ मखु थें। अय्जुयाः जिं यक्व यक्व इनाप यानाच्वना। न्हाचः विजय सैंजुं छगू उद्घोष यानादीगु दु। यदि वय्कःपिनिगु पार्टी नं पहिचानया मुद्दा स्थापित जुयाः व मुद्दायात चाहिँ मल्ह्वन धाःसा जिपिं चाहिँ दु, जिमिसं ल्ह्वने। थ्व छगू विद्रोहया संकेत वय्कलं बियादीगु दु। नेपाल राष्ट्रिय पार्टी नेवाःतय् चाहिँ नामय् स्वनाः, नेवाःतय् नामय् भोट कयाः थौं पहिचानया आन्दोलनयात सपोर्ट मयासें चाहिँ वन धाःसा जि धाये व झीगु याकूपालं पिहां वःम्ह शत्रु जुइ नि। अय्जूगुलिं झी थवंथवय् चाहिँ नेवाः एकता दिवस जाना हनेगु खःसा झी जायेगु तरिका झीगु विचारय् खः, जायेगु तरिका झीगु मंकाः लँपुइ खः। न्हाचः मल्ल दाइनं थन झीगु मंकाः विचारधारा न्ह्यब्वये धुंकूगु दु। व हे मंकाः धारणायात जिं थन सपोर्ट यानाच्वना। जिं अन्त्यय् छु धाये धाःसा थौंया नेवाः एकता दिवस खुन्हु जिं ताःहाकः खँ नवाये मखु, यक्व यक्व जिं न्वचु दी धुंकूगु नं दु। तर छता खँ जिं छु धाये धाःबलय् आः थौंकन्हय् थ्व संविधान गु एकदमै उत्कृष्ट, सर्वोत्कृष्ट, अमेरिकाया संविधानय् थुलि थ्व खँ मरु, भारतया संविधानय् थ्व खँ मरु, युरोपया चाहिँ विभिन्न प्रजातान्त्रिक मुलुकया संविधानय् नं थ्व खँ मरु, तर झीगु नेपालय् दु। वय्कःपिन्सं थ्व खँ धयाच्वन। धायेबलय् थ्व ला गय् खँ जुल धाःसा व छगू कुवा धाःगु दइ नि। तुंथि च्वंम्ह चाहिँ ब्यांचां तुंथि दय् आकाश खनी का। अथे धाःथें झीगु नेपाःयापिं नेतात गन नकतिनि संघीयतायात चाहिँ संस्थागत यानाच्वंगु दु। व नं चाहिँ अपव्याख्या याना। नकतिनि गणतन्त्र वःगु दु। नकतिनि हे चाहिँ थन धर्मनिरपेक्षताया भचा भचा खँ जक न्ह्यथनाच्वंगु दु। न्हापा दये धुंकूगु चिजयात नं अपव्याख्या याना हटे यानाच्वंगु दु। थ्व देशयापिं नेतातय्सं विश्वय् उत्कृष्ट धाःबलय् धाल छकः न्हिले नं मास्ति वइ। छाय्धाःसा वय्कःपिन्सं थ्व विश्वया संविधान ब्वंगु दु कि मदु? यदि ब्वंगु खःसा क्यानाडा धाःगु देशय् छिं स्वयादिसँ, 22,000 जक जनसंख्या दुगुपति नुनाभुत धाःगु प्रदेश, अपाय्धंगु देशय् उइत नुनाभुत प्रदेश धकाः बियातल। मेटिसतय्त मेटिस स्वायत्त क्षेत्र धकाः बियातल, अपाय्धंगु देशय्। भारतय् स्वल धाःसा 1 अरब 20 करोड जनसंख्या लगभग दु, तर 10.5 लाख जक जनसंख्या दुगुपति छगू जाति दु, मिजो। 10.5 लाख धायेबलय् 0.001 प्रतिशत नं मखु। उलि कम जक जनसंख्या दुपिन्त नं चाहिँ प्रदेश बियातल। 63,000। झीथाय् नेपालय् जब शेर्पा प्रदेशया खँ वल, का शेर्पात ला 1 प्रतिशत हे मरु धाल, अन ला 63,000 धायेबलय् गुलि जुइ? अय् छगू समुदायत नं चाहिँ प्रान्त दय्काः लक्षद्वीप दय्कल। छाय्? इमिगु ख्वाःया चाहिँ रंगपाः, इमिगु जातिपाः, कम से कम इमिगु भावना व नागाल्यान्ड, मिजोरम अन अभिव्यक्त जुइ। केन्द्रय् साझा शासन, प्रदेश प्रदेशय् थःथःगु शासन याये खनी। थ्व हे भावना चाहिँ छु जुल धाःसा समावेशी लोकतन्त्र वःगु खः। यदि नेपाःयापिं नेतातय्सं चाहिँ 90 प्रतिशतया खँ न्ह्यथनीगु खःसा व मिजोतय्सं 1 प्रतिशत नं मखु, 52 प्रतिशत नं मरुपिं, अझ 0.01 प्रतिशत नं मरुपिं मिजोतय्सं न युद्ध ल्वानाः अन चाहिँ मिजोरम दय्के फइ, न चाहिँ इमिसं नं ब्यालेट भोट कुर्काः इमिसं चाहिँ मिजोरम दय्के फइ। तर भारतीय संविधानय् थ्व व्यवस्था दु कि जनताया चाहिँ सही न्यायपूर्ण समस्या वल धाःसा उकित नेतातय्सं सम्बोधन याइ। अय्जूगु कारणं चाहिँ मिजोरम प्राप्त जुल, लक्षद्वीप नं प्राप्त जुल, दामन एन्ड दिउ नं प्राप्त जुल। अत्यन्त अल्पसंख्यकत 47 वटा विशेष संरचना दय्काः स्वायत्त क्षेत्र, संरक्षित क्षेत्र दय्काः प्रतिनिधित्व याकल। थौं स्विजरल्यान्ड थ्व देशय् समानुपातिक समावेशीया खँ ल्हायेगु खःसा व पुरा चाहिँ मानव चेतनाया हिसाबं एकदम च्वय् दु। तर प्रतिनिधि सभाय् जक मखु अन। अन चाहिँ राष्ट्रिय सभा, इत नाम यःगु हे दु, तर राज्यं थन थुगु भाषां राष्ट्रिय सभा धया। अन जक मखु, तर मन्त्रीमण्डल न्हय्म्हय्सिगु दय्की का। न्हय्म्हय्सिगु मन्त्रीमण्डलय् नं जर्मनत थुलि जवान, फ्रेन्चत थुलि जवान, अले जर्मन व फ्रेन्च बाहेकपिं थुलि जवान धकाः चाहिँ जादुमय सूत्र धकाः दय्काः इमिसं चाहिँ प्रतिनिधित्व याकाच्वंगु दु। मन्त्रीमण्डल नं समानुपातिक। तर झीथाय् आः स्वयादिसँ, अपाय्धं जम्बो मन्त्रीमण्डल दय्कलं नं ग्वःम्ह दु नेवाः नं, अन जनजाति ग्वःम्ह दु धायेबलय् म्हिगः पृथ्वीनारायण शाहया राज्य विस्तारया इलंनिसें गुगु छगू हे जातिया नेतृत्व बैतसोसया राज्य दय्काच्वंगु खः। व हे राज्य निरन्तरता यायेगु लागि थ्व वःगु दु। अय्जूगुलिं जिं अन्तय् धाये, थ्व संविधान सुयां लागि उत्कृष्ट खःसा एकल जातिवादीतय् लागि थ्व उत्कृष्ट, एकल राष्ट्रवादीतय् लागि उत्कृष्ट। तर झी न्याय, समानता व स्वतन्त्रता पक्षधर हजारौं वर्षनिसें ल्वानाच्वनापिं, 248 वर्षनिसें चाहिँ उत्पीडनय् लानाच्वंपिं मधेसी, जनजाति, दलित, खस, अले चाहिँ फुक्क मुस्लिम, थ्व फुक्क उत्पीडनय् दु। पहाडय् आर्यवाद थन चाहिँ लागू जुयाच्वंगु दु। धइ थन चाहिँ गुबलें उपनिवेश मजू देश, निश्चित रूपं नं उपनिवेश मजू जुइ। तर आन्तरिक रूपं विदेशय् वयाः नेपालय् गोर्खा राज्यय् च्वनाः चाहिँ शासन यानाच्वंपिन्सं नेपाः त्याकू खःसा थ्व आन्तरिक उपनिवेश खः कि मखु? भाषिक रूपं छगू हे जक खस भाषायात चाहिँ प्रयोग याःगु दुसा थ्व झीगु भाषिक रूपं उपनिवेश खः कि मखु? सांस्कृतिक रूपं आः नं छिकपिन्सं स्यू, मोहनी वल धाःसा गोर्खांनिसें इमिगु विजय धकाः चाहिँ राजदण्ड छ्यलाः चाहिँ झीत दमन यायेत नेवाः बस्ती चाहिँ राजदण्ड हयाः चाहिँ चाःहिकेगु छगू गोर्खा विजयया प्रतीक धकाः याःगु दुसा थ्व उपनिवेश खः कि मखु? इमिगु सभ्यताया लागि इमिसं ज्या यानाच्वंगु दु, इमिगु संस्कृति झीत चाहिँ क्वचिंकाच्वंगु दुसा थ्व उपनिवेश खः कि मखु? अय्जूगुलिं थ्व पहिचानया आन्दोलन नव ढंग आन्तरिक औपनिवेशीकरण मुक्तिया आन्दोलन नं खः, थ्व छगू राष्ट्रिय मुक्ति आन्दोलन नं खः। अय्जूगुलिं केन्द्रय् साझा शासन, साझा राज्य, प्रदेश प्रदेशय् थःथःगु शासन, थःथःगु स्वायत्त राज्य, थ्व मरुतले झीगु आन्दोलन जारी जुइ। थ्व आन्दोलनय् झी दक्वस्यां ब्वति कायेमाः। जिं थ्व धाये कि थन पद्म दाइपिं, मल्ल दाइपिं लगायतपिं यक्व यक्व झी नेतात दु, वय्कःपिन्सं नं नेतृत्व यानाच्वनादीगु दु। अझ बांलाक थ्व ज्यायात तिबः बियाः नेतृत्व यानादिसँ, जिमिगु नं ग्वाहालि कयादिसँ। झी थ्व नेवाः आन्दोलनय् खास यानाः पहिचानया आन्दोलन दक्व जातिया, मधेसी, थारूनिसें मगर, राई, लिम्बू, शेर्पा फुक्कसिगु चाहिँ थ्व पहिचानया आन्दोलन खः। थ्व पहिचानया आन्दोलनयात अन्तिम स्थिति थ्यंकेगु लागि झी थः नेतृत्व यानावनेमाःसा नेतृत्व यानाः, कार्यकर्ता जुइमाःसा कार्यकर्ता जुयाः ज्यान पानाः ल्वायेत तयार दु। छिकपिं तयार दु कि मदु? सुभाय्, छिकपिं नं तयार दु। झी ल्वायेमाः, झीसं अले जक अधिकार काये फइ, मखुसा झी न्ह्याबलें दास जुयाच्वनेमाली। दास जुइगु लागि झीगु जन्म मखु, झी चाहिँ स्वतन्त्रता यःमि खः, स्वतन्त्रताया लागि ल्वानाच्वने, स्वायत्त अधिकारया लागि ल्वानाच्वने। थुलि हे धयाः थःगु नुगः खँ थन हे क्वचाय्के। सुभाय्।